घाल दे, भूख लगी। भाई धोरे खा लेता, भर दिए होंगे चौधर के फार्म। तैं तो समझाई थी उड़ै भी, फालतू नहीं बोल्या कर घर परिवार में। के फालतू बोलूं हूँ मैं? हक की बात कह दी तो फालतू बोल पड़ी। इसमें हक की कौन सी बात होगी? तो घर परिवार वाले ने कह भी दिया करे काम की। न्यू तो बात करया करें के, अपने बालक ने तो काम बतावे नहीं, अर मेरे छोरे ने ले जब काम बता दे। क्यों, नौकर लाग रहा है उनका? उनने कदे भेदभाव करया है अपने अर आपके में? भेदभाव तो भतेरा करण लाग रहे हैं, पर तमने दिखता कोनी। तेरी सोच सै या, समझ गई? और आज तक इस घर में ना कोई पाड़ तिवाड़ की बात नहीं हुई है। और तू इसा कोई काम ना करिए, इस घर में आटू पाट हो जाए। के पाड़ तिवाड़े कर दिए मन्ने? ब्याह करके तेरा छोरा जाम दिया, तेरा घर बसा दिया। और जब मेरी ना ही जरूरत थी, तो अपने भाई भाभियां धोरै रह लेता। कमी क्यों होने दे थे? उन्हें तो स्वाद आ रहे हैं, बैठे बैठे हुक्म चलावे हैं और अपने मौज ले हैं। नौकर तम मिल रहे हो। तेरा दो रोटियां के कही, इतने भाषण गा दिए तने। तो ल्याऊं रोटी, रोटी खा के चला जाइए। लिए तू है। न्यू छो उठा है, उनने के कहूं, जब ये मेरा ही खसम ना मानता तै। अरे लिया पानी पुनी किमे? पानी ले आई मैं, लो पी लो। के बात, आज तो जल्दी आ गया आप ऑफिस तै? आज बार कितने बेरा कोनी, शनिवार है। ओहो, कल की फिर छुट्टी है आपकी। ले। किसा करे आज का दिन आपका? दिन जिसा होया करे उसा होया। मेरा दिन तो बढ़िया कोन गया। क्यों, क्या? बेरा आपने, आज आपके जावते के साथ ना घर में रोला हो गया। रोला? किस बात पे हो गया? किस किस का? मेरे तो बूझ्या किस किस का। आपने बेरा नहीं, इस घर में एक के है रोला करण आली, अर वा भी स्वीटी चाची। अर बेरा है, छोटी सी बात थी, बाबू ने सौकी तै काम उड़ा दिया, खल की बोरी लानी थी भिवानी तै, उस्से बात पे यो तो टेम पे चाचा जी आ गए, जा करके सब चुप हो गए। बाकी बेरा ना चाची के मन में के है, बड़ी खटास लिया बैठी है। चाची का तो हमेशा का यो ही है, उसने अपनी अपनी औलाद दिखे है, और हम दिखां फद्दू। फद्दू का तो मन्ने बेरा नहीं, बाकी आपने भी एक गलती कर रखी है। के? की के है, जितना भी महीना में तनख्वाह लेके आओ हो, सारी बाबू तै दे दो हो। गलत बात सै नी यो, कुणबा साझे में खाई जाओगा, कमाणिये थम एकले। आगे नै अपने भी बालक चिलक होंगे, आपां ने भी जगह लेनी है, अपने भी कुछ अरमान है, मानो हो। और मेरी भी तो जिम्मेदारी आपके ऊपर ही है। तो फिर साथ जाम चाल रहे, फिर चालण दे ना, क्या दिक्कत है? हे भगवान, फिर मैं नू थोड़ी ना कहूँ, भरा गेहूं का कट्टा तो घर कुणबे ने खुआ दे, उसमें तो दो मुट्ठी आपकी खातिर भी राख सके हैं। पर तू दिमाग तै पागल वागल है के? हैं? अरे माँ बाप ने मैं ओड़ जोड़ कर दिया, पाल दिया, पोस दिया, नौकरी लगा दिया, अरे इब उनकी सेवा का टेम आया, जब सारी तनख्वाह तेरे हाथ पर ल्याके टेक दूं। तो स्याणा नू कौन कहवे, तू सारी तनख्वाह मेरे हाथ में ला के दे। मैं तो थोड़े बहुत खर्चे पानी की कहूँ हूँ, वो तो दे सके मेरे तै। हाँ, तो तेरे तै जितना कहा है ना, बस तू उतना कर ले तो। स्याणा कदे तो कह्या मान लिया करो, कोनी मानना। तेरा घर चाल रहा है ना, राजी खुशी टूक मिलने लग रहे हैं ना, आराम तै टूक खाया कर और मौज कर। रहण द्यो, कदे 10 रुपये भी चाहिए ना, पहले थारे तै कहूंगी, फिर कहोगे माँ धोरे मांग, माँ तै कहूंगी, माँ बाबू धोरे जाओगी, जब जाए कड़े 100-50 रुपये मिले ना हाथ में। तो ये गैर कोनी, अपने सै, और अपना धोरे मांगने के शर्म? हाँ तो अपनी है, यही बात तो मैं कहूँ, आप भी तो मेरे अपने हो, मैं आपकी, तो खर्चा पानी मेरे तो खुद अपने हाथ तै दे सको हो। मैं न्यारा घर ना बसाऊं, आई बात ध्यान में। रसोई में बैठ के ये बकवाद करण ने तो रहण दिया कर। कितने दिन हो गए मन्नू कहते कहते, कै दिन हो गए ब्याह ने, घुमा ल्या किते। अच्छा, जिसकी इसी चांद सी बहू हो, वो बकवास भी ना करे। अरे कित घूम के आणा है बता, तेरे तै नाट्या हूँ मैं कदे? खाटू श्याम ले चाल। और देख, तू सारी हाण नू कहे जा, रपिये कोन्या, रपिये कोन्या, उड़े तो इतना खर्चा भी ना लागता। तो फिर ले लेंगे, ताऊ दी कह दूंगा, दे देगा। बस, और जे ताऊ नाट गया तो, मतलब किते जाना है कोनी है? तो फिर घर क्यां तै ऊपर होके क्यूकर जावे है? सपने इसा तो है ना यार, राज की ढाल नौकरी लाग रहा हूँ, महीना आले दिन तनख्वाह आवे है। तो फिर कर ले किते काम धंधा, इतने बड़े बड़े सपने देखे थे, सारे पे पानी फेर दिया तने। अच्छा, कौन से सपने काचे रह गए तेरे? बताइए, तेरी सारी डिमांड पूरी करूँ, मुंह तै काढण तै पहले सामान ल्याके धर दूँ। कद धर दिया? और कै महीने हो गए ब्याह ने? अर कै दिन हो गए नू कहते ने, चाल किते हांडा ल्यां। तो फिर छोड़ दे इन बातां ने, कित ए, यो ना ले जा तन्ने किते, ठीक? यो तो आड़े न्यू ताऊ अर ताई का होक्का भरता हांडेगा। देख ले माँ, कै दिन हो गए नू कहते ने, अक घुमा ल्या किते, किते ना लेके जाता। इका बाबू अर यो सदा इनकी दाब तले रहवेंगे। दो वोट होगी, क्यां ने किसे साले की सुणोगे इब? तो फिर सही ए कह है माँ, इब सारी हाण नू बता, उनने के दब कर रह जाएगा के? तो इतने मतलब बा की सारी बात मानेगी के तू इब? तो माँ सारे मतलब ये ढूंढ रहे सारी हाण। नहीं। अरे माँ, कोए ढंग की बात, अपनी बात भी बतला लिया करो तुम। तो माँ की के बात माननी है? मन्ने कोनी दिखता अपनी आँखां तै? तन्ने तो कुछ काम धंधा करना कोनी, मतलब हम उनकी सुने जावां। तो वे रुपये देंगे तो हम घूमण जावांगे, हैं? एक तो चिल्लाओ मत, हक की बात मानी जा करे, हक की बात सुनी जा करे। माँ तन्ने कहेगी, कुआं में पड़ जा, पड़ जाएगी तू। फालतू तो काम करां अर फिर रुपये मांग के ल्यूं उन पे। क्यों, घणे चौधरी के वे? बराबर का हक सै म्हारा। या ए बात है माँ, और कोई जरूरत कोनी आगे तन्ने क्याएं काम का हाथ लगाण की। जब तो मैं काम ना करया करूँ किमे, क्यों उनके किमे गुण शान तो है कोनी। मैं तो सारी बात समझ लूं, फिर इन बाप बेटां ने कुण समझावे? अरे सारी हाण के ये ही ढूंढ रहे, कदे तो कुण सी कूण में लेके बड़ी रहेगी इसने, कदे कुण सी कूण में न्यूए सिखा दिए, ये ढूंढ का नाश होगा एक दिन। दिमाग खराब करण तै मतलब। देख ले, इसकी तो या सोच है अक हम दोनों जणी ना एक दूसरी ने सिखाए जावां, इसमें ना आवे सारी जिंदगी भी दिमाग। मैं के करूं बेटी, मेरी कुण सुणाई करे है? इब एक बात बता, ताऊ के तलवे कद लग चाटे जावांगे हम? समझ तै बाहर बात है। तू चा बणा दे, सिर पाट गया मेरा तो इसा भूंडा। बनाऊं हूँ। ले भाई, मार घूंट एक आधी, मिसल गया हुआ है वो। ला। अच्छा, मैं न्यू कहूँ था। हाँ? बनवारी प्लाट बेचे है, मैं बोला कर लिए एक बार सलाह, थारा लाग है। कितनी जमीन है? 400 गज बतावै है। 400 गज? हाँ। के बयाना देना पड़ेगा? बयाना तो 10 एक लाख रुपए तो देने पड़ेंगे भाई। 10 लाख? हाँ। दे देंगे। अरे दे देंगे कड़े तै। किसी माड़ी बात करो भाई। मैं काम करदा नहीं, यो छोटना है सोकी, यो काम करदा नहीं। तो फिर के हो गया भाई? घर में चार माणस, के 10 लाख कोनी बनेंगे? दे देंगे बयाना, थम बात कर लियो दाऊ। मतलब वो था, मैं फिर सलाह सी कर लेंगे, मन्ने तो प्लाट भी कोनी देख्या उसका। आपने बात कर ली ना? बात तो कर ली मैंने। बस चिंता ना करो, बस सारे काम आप निपटा दूंगा, बयाने बुन्ने मैं दे दूंगा। हाँ, न्यू था, 10 एक दे देंगे ना उसने। हाँ। फिर तो लोन लान करवा लेंगे, पाछे तो चल जा काम, किस्त हाँ। कर दिया करेंगे। हाँ, कर देंगे, किस्त कास्त में जुगाड़ बना देंगे। हाँ। घणी सोचा ना करो, इस तरह बात हाँ कर दो ना, मैं बता दिया करो। भाई, मेरे तो भड़क सी हो रही थी बक्सी, मैंने सोचा, मैं कहीं प्लाट का जिक्रा तो कर दिया, भाइयां का जिक्रा करूँ, फिर बने कोनी बात है। मैं बोला, मन्ने जरूरत सै, और छोरी के ब्याह में पीसे ठाए थे, और उसका करार सै। ले, मार ले घूंट। रोटी खा ली? रोटी राटी खा ली है। एक दो बाजी ताश आला दौरा मार आऊं। हाँ, ठीक सै। और टाइम पास हो जाएगा। हाँ, ले भाई। कड़े प्लाट लेण की कहो हो? तन्ने सुनी कोनी सारी बात? फिर भी बताओ तो सही। बनवारी बेचे है, अपने सारा लागे है, अर न्यू बोल्या कर ले बात। अच्छी बात सै, बात तो कर लियो। हाँ। लेकिन नाम करा लियो अपने। बावली, क्यों घर में फूट गेरण लाग रही तू? फूट ना गेरती मैं, राह की बात बताऊँ हूँ, और मानोगे ने तो बढ़िया रहोगे। इसे में इस परिवार की भलाई सै, इनका के सै, काम तो करते कोन्या, फ्री फंड में प्लाट ठा जाएगा। किसी बात करे सै तू? तू घर की बड्डी स्याणी सै, अर तू इस तरह की बात करेगी, क्यूकर घर चलेगा यो? भीतर मर ले, मेरा जिस तरह जी करेगा ना, और जिस तरह मैंने सोच रखी है, न्यूए करूँगा। मैं बीबी राह की बात बताऊँ हूँ। ओ ले भीतर ने। ठीक सै, बाद में पछताण तै तो बढ़िया है सै। या शिक्षा देगी मन्ने। स्वीटी, चल खेत में, दो गठड़ी न्यार की लिया आवां। तो बेबे, घर ने थोड़ा काम हो जा है के? एक आधा उस बडणी बहू ने भी बता दिया कर। ये तो अपने की हो रहा है, अपने के टूट रहे हैं। तो इब सारी उम्र मैं ही करी जाऊंगी के खेतां का काम है? सारी उम्र तन्ने एकली ना करया, मन्ने भी इस घर का काम बराबर करया है। बात तो या ही है, अक बड्डे होण का फायदा ठा रही है, कित गेल ना गई मैं। के फायदा ठा लिया चाची मेरी माँ ने, तू न्यू सुणान लाग रही उस ताई। तो तन्ने बेरा हो तो तू चली जा खेत में। ए बेटी, तू छोड़ ने इसने, चल आपां चालां खेत में। माँ किसी बावली बात करे है, चाची के के हो गया हाथां में, दिखा। क्यों तेरे जा सके खेत में? तेरे के हो रहा है, न्यू बता दे। मेरा थमने सारां नै बेरा है, 3 दिन हो गए दवाई खाती नै, मेरा पेट का दर्द कोनी जा रहा। तो तेरा कौन सा मतलब है मेरी माँ तै काम की कहण का? तू दादी होगी के इब? तू बताओगी हमने के काम करना के ना? ए थोथी मूंगफली, तू तो बोले ही ना, तेरे बस की किमी काम सै? कोई घर का बड़ा काम करता हो तो कैंची की ढाल बोलना तो आवै सै तने। ये तुम क्यां तै इतनी बोलण लाग रही सो? थमने काम ना करना तो नाट जाओ साफ, लड़ो भी क्यों हो? लड़ाई आले काम तो ताई तने करवा रखे हैं। एक बात बताओ, बड्डी हो तो के म्हारे सर पर चढ़ के नाचोगी? सारी हाण मेरी माँ ने पेले रहो थम काम में, सारी हाण मैं लागी रहूं, नौकरानी थोड़ी है इस घर की। बेटी, एकली तै ओड़ै भरोटा कोनी उठे, समझ में आई बात? और दो दो भरोटे लेणे, दो चक्कर काटूंगी के मैं? तो अपनी बहू ने ले जा। अरे तिरबंकी सी, इसा के काम करे है? पड़ी पड़ी खावे तू, फूलती आवे कद्दू की ढाल। तो फिर तेरे क्या मतलब है? तेरा लोग कमावे है, बोले ना चाची। क्यों? इस घर में बेरा खर्चा क्यूकर चाल रहा है? मतलब कमाई सिर्फ नौकरी की हो है के? घर के काम कोई ना होता है? और घर के काम तो तुम करो ही कोना ना, कोई सी भी सासू बहू, बता दो, एक आधे काम गिणवा दो। सवेरे की रोटी किसने बनाई? मन्ने। बर्तन किसने मांजे? मन्ने। थारी तो सिर्फ जुबान चाले है। अरे एक काम कर दो ना, सुई ठा के धर दो, उसने भी गा हो तुम। एक 10 दिन में आज रोटी बनाई। चुप हो जाओ, मैं तो आपे ले आऊंगी। मैं तो घर की बड्डी की होगी, मैं तो धंधा धर रखे नाड़ पे कती। हाँ, तो हम ना लगावां चाहे काम का हाथ। मेरा लोग बेशक बाहर नौकरी ना करता हो, पर नौकर बना के छोड़ तू रहन दे, तू आज दूध पी के दिखाई, तने मैं दूंगी दूध का मग्गा। सारे काम होंगे। सारे काम होंगे। रहने जाओ, सो जाओ पड़कै ने, मैं आप कर आऊंगी। जबान तो एक आंगळ की हो रही, ये कमाई दे हमारे ते, जब हमारा पेट भरे है। हाँ, म्हारे टूक पे पल रहे हो, आगी समझ में? तू जा ने। आई है, पेट पे पले रहे हो, न्यू पले रहे हो, बोलना तो आता कोन्या। और फिर थारे बेटे ने कहूंगे ना, तो और जबान हो जाएगी। क्यों बोल्या करो थम फालतू? कुण माथा मारे उन बाबू बेटा का, उनका समझ में ना आवे। आ लेण दे थारे बेटे ने, कहूंगी न्यारा हो जाए इनते, म्हारे बस की कोनी साझे में रहना, नुए नौकर बने रवांगे हम। तन्ने बेरा आज कितनी बेइज्जती करी उन सासू बहुआं ने म्हारी। एक बात बता, मैं तो कदे ताई तै ना कहती काम की, उस दिव्या का कौन सा मत करया कर यार, एक तो बेमतलब पे जोड़ डाला लेगी ये बात थारी तो, वा न्यू कहती, फलानी न्यू कहती, धकड़ी न्यू कहती, पड़ोसियां के यो होगा। म्हारी बात ते तो दिमाग खराब होवेगा तेरा, तेरे में दिमाग कद आवैगा, नू बता दे। तो इन बातां ते न्यारी भी बतेरी बात हो है ढूंढ में। हो रही है न्यारी बात, मैं ना रह सकती भी इस घर में, और मेरे बर्दाश्त कोनी माँ की बेइज्जती करे। तू तो किसे ने कुछ समझता है कोनी, तेरी माँ ने चाहे कोई कुछ कहे जाओ। माँ का बोलण का तरीका देख्या है के? न्यू बोल्या करे कोई लुगाई फेर? बस सारी गलती म्हारी ए है, वे तो सती सावित्री है ना दोनों सासू बहू। तो फिर तू चाहवे के है, न्यू बता दे मने। मैं तो न्यूए चाहूँ, न्यारा हो जा, मेरे बस की कोनी एक साझे में रहना। न्यारी होगी। होंगी क्यां तै कोनी, और जब ना न्यारा होता तो चली जाएंगी अपने घरां। आजा न्यारे करूंगा तन्ने, आजा। माए, माए। छोड़। हाँ, चल। बाबू! की हो गया रे? इसका गातन पैक करो अर इन्हें अपना घरां भेज दो। क्यों? क्यों भेज दो घरां? न्यारा होना तने, हो ले न्यारा, किस तै न्यारा होएगी? तो न्यारा होना है, इस घर तै ना जाना। दिमाग खराब मत करे, ठाडू मत बोले, काबर की ढाल बर, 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 बर। अरे किसी बहकी बहकी बात लाओ थम करण। अरे बेटा, के बात होगी आज जो नौबत आगी न्यारा होण की? तो बाबू मैं के करूं, 24 घंटे मेरे तो कानां में राह चालण लागी। न्यारा होना है, न्यू करना है, लड़े हैं, ये करे हैं, इन बातां सिवाय तो रखो, बातें कोनी पांदी मने। बेटा, के बात सै? तन्ने क्या इस चीज की कमी है जो न्यारा होण की नौबत आगी? सारी चीजां की मौज है घर में। न्यारे तो जिब होया करे भाई, मन्ने कोई चीज मिलदी कोनी टाइम पे, या मेरी पूछ कोनी होंदी। कौन सी मौज है बाबू? एक एक रुपया भिखारी की ढाल हाथ पसारा है ना जब मिले इस घर में, और मेरे बस की कोनी नौकर की ढाल रहना। तेरी गेल तो वो काम हो रहा है, कुत्ता का घी हजम ना होया करता। जितनी थारी कदर करो, जितनी थारे ती मुंह में तै काढ दे चीज ल्याओ ने, किसे खाते की लुगाई नहीं तू। मेरे तो या बात समझ में नहीं आ रही, ये अच्छा बसदा ढूंढ में थारे पंप मार के जाओ तो जाओ कौन है? के गलत कह है? सारी उम्र लिकड़गी हमने इनके तलवे चाटते, बालक ना होटे इब। क्यां ने कोई होटो, सुन लिया बाबू, उड़ै तो चाबी भरी जा रही है, जब यू डमरू बाजे नू ठप ठप ठप। अरे कई बार समझा दी मैंने यार, उस दिन भी समझाऊंगा सामने बैठ के कि फालतू की बात घर में ना करया कर। घर में लड़ाई मत करो, बस लेण दो इस ढूंढ ने। तो ताई, काम की तो बात सै ने, मैं कर लूंगी काम, थम सो जाया करो भाई। तो ताई। तू तो रहने दे, इतनी मीठी बोल के ना जो तू इनका आगे आच्छी बन जा है, रहण दिया कर इन नाटकां ने। ये बात समझ में कोना आंदी इनके, प्यार की भाषा कोनी समझ में आवे बाबू। आ रही है म्हारे सारी समझ में। आ रही है तो अपना बैग पैक कर, चलदी बण आड़े तै। हाँ तो चली जाऊंगी, मन्ने भी जरूरत कोनी इसे घर की। देवर। सांझ तै पहले जानी चाहिए, दिख मत जिए तू, बताऊं तने मैं। लड़ाई होगी, इसका भी घर है यो। तो क्या बात की लड़ाई कर रखी इसने? न्यारा होना, मैं कर दे न्यारी। मैं तेरे कूणी मारूंगा, तेरे भीत में अक्षर लागेगा, तन्ने कर दूंगा इब न्यारी मैं। मन्ने कोनी होना, इसने होना है। ये क्यों होंगी न्यारी? इनके तो ठाठ हो रहे हैं। अर बैठी बिठाई नै काम करया करया मिलण लाग रहा, दो दो नौकराणी मिल रही। इनकै के फर्क पड़ै था? जिसकै फर्क पड़ना चाहिए, उसकै ना पड़ता। बोलणा सीख ले, ना मुंह तोड़ करूंगा तेरा। मेरा मुंह तोड़े तै कुछ ना होवै। साची बात तो या है अक तू इस रांड का गुलाम हो रहा है। वो तो पड़्या रहै खेतां में, अर तू इसका लत्ता ओढ़ण हो रहा है। बोल रहा है। समझाई थी ना, लेकिन तेरे समझ में नहीं आंदी। मर जा भीतरा नै। देवर, क्यां खातर ठाण लाग रहा है? पिटण के काम करे है माँ वा। चुप हो जा तू। के बोलण लाग रही है? चाचा, इस घर का के हो गया? जो देखो वो आग बबूला होया हांडै है। बेरा ना राज, इस घर कै किसकी नजर लाग गई, समझ में नहीं आ रहा। मन्नै नू लागै चाचा, इस घर के दो टुकड़े होंगे। जा, कर ले अपना काम। जिसने देखा वो ए बाप बनने की कोशिश कर रहा है। राह की तो एक माणस भी बात नहीं कर सकता इस घर में। अरे के बात है, क्यां तै मुंह लटका रहा है? के बताऊं बाबू, इस घर में कती जी नहीं लाग रहा मेरा तो। किमे बात बतावैगा अक नू घुमाए जागा इसनै? एक तो हद होया करे, अर एक अति होया करे। इस घर की कती अति आ ली। साफ साफ बता, के कह है? यो घर कती नाश की टाटी पै चाल पड़्या। आज घर में इतना गोदा माच्या है जो नहीं माचना चाहिए था। अपणे तै रोळा है? हाँ, अर रोळा रोळा नहीं, मेरे चाचा नै मेरी चाची कै थापड़ भी मार्या। अर बात कुछ नहीं, लुगाई पताइयां की, काम धाम की। वा उस काम तै कटै है, वा उस काम तै कटै है। मैं इतना करूँ हूँ, वा इतना करै सै, या कती ना करती, ये बात। मेरा बेटा, एक बात बता, इतना किमे हो गया अर तेरी माँ किमे ना बोली? माँ की सुणे कुण है बाबू? मेरी चाची अर माँ की बात सुण लेवै तो रोळा ना हो, या नौबत ना आवै। उनकै तो नू चिंडी चढ़ रही है कि हम छोटी कुर्सी पै क्यूँ हाँ, या बड़ी पै क्यूँ सै। अरे घर में यो माहौल कर राख्या है, जणै सरपंची के चुनाव चाल रहे हों। बिघन हो गया भाई। अरे तो बाबू, घर के अखाड़ा बना दिया तो। हाँ बाबू, अर मैं तन्नै कहूँ हूँ, राड़ तै बाड़ भली, न्यारा हो जांगा ना, तो कम तै कम लोग हंसाई तो ना होगी। मेरी बात सुण, आज ती किसे का नू करी दिमाग में, भाई ये घर न्यारे सैं, के भाई न्यारे सैं, के बालक न्यारे सैं, तमाशा बन जाएगा। बाबू, थारे टेम में बात डट गई थी, पर ये कति माहौल खराब कर रही हैं। तेरा चाचा कित सै? चाचा घर नै था, पीता हुआ किते बीड़ी के हुक्का। बक्सी रे। अरे, किमे घणा नहीं बोलण लग गया तू? डाढ़ी मूछ आगी तो म्हारे तै बड़ा ना होया है, छोटा ए सै। वाह भाई बक्सी, खड़ा ये। मन्नै भी आज महसूस हो गया भाई, तू भी बड़ा हो गया। होया दर्द? बाबू, यो क्या करे बाबू? चुप हो जा। भाई, गलती तो बता मेरी। गलती बताऊं तेरी? सारा परिवार बैठ्या अर तन्नै बोड़िया के मारे, क्यां खातर भाई? फालतू बोल रही थी भाई, घर परिवार के बारे में। तो समझाया करें, बड़े स्याणा का यो ही काम हो है, समझाना। तू ठाण लाग्या, इन बाळकां के असर पड़ेगा रे? इस ढूंढ नै बस्या बसाया रहण दो, जद तक चालै ना, बंद मुट्ठी बढ़िया रहे। भाई, मैं समझाऊं था, 3 दिन हो गए, छोटी छोटी बात की राड़ बना दे। तो बैठ के भी सलाह हो सकै है, समाधान भी होगा किमे। ये बाळक कोई नूने कूदे है, कोई नूने कूदे है, काम का रोला होगा सारा। मैं कर लूंगा, इबे टूटे ना मेरे। कर ले काम, तू भी कर ले अपना काम। सिर पर ठा रख्या ढूंढ। क्या हो गया रे? अड़ै क्यां तै खड़्या है न्यू? कुछ ना, बस न्यू खड़ा था। किमे बात भी हुई होगी, बताओगा मन्नै? किमे बात ना है। तो न्यू क्यां तै खड़्या है? मेरे ती नहीं बताओगा, किस ती बताओगा? शायद तू ठीक कहा करती, मेरी आंख्यां पट्टी बंध रही थी। विश्वास, लिहाज, शर्म बड्डे की गधी। तू आज इसी समझदारी की बात क्यूकर करै है? मन्नै तो इसा लागै है जणु कई साल में बेटा मिल्या हो मन्नै। सही कहे माँ, मिल गया तन्नै तेरा बेटा। कई बार आंख्यां देखी अर कानां सुनी भी झूठ हो जाया करै, पर आज जो कुछ भी होया ना, मेरे स्यामी होया है। संद का संद की देख्या मन्नै। के देख लिया तन्नै इसा? जो तू कह्या करदी कि बेटा ना है कोई किसे का, तन्नै पीसण लाग रहे हैं, तन्नै यूज करे हैं। माड़ा किमे काम बता दो, आगा हांडे जा इनके। इब आगी समझ में, कै साल हो गए मन्नै रोती नै, बकती नै, अक वे थारा फायदा ठा रहे हैं। थप्पड़ मारया आज, थप्पड़ है, और वो थप्पड़ भीतरले में जाके लाग्या है। मेरे ताऊ ने मेरे बाबू पे हाथ उठाया बिना बात पे, उसे बाबू पे जो सिर्फ उनके एक बै कहने पे सारे काम आपे कर दिया करता। हाँ भाई, हाँ भाई। तेरे बाप का तो इब भी समझ में ना आवे, चाहे वे कुछ कर लियो उसकी गेल्या। मेरे बाप का तो किमे समझ में आओ चाहे ना आओ, पर आज उसका समझ में आगी जो उसकी असली औलाद है। अरे के करना है, के ना करना है, वो मैं बताऊंगा। आठ आया ने, उसका नतीजा उनने भुगतना पड़ेगा ही। मैं करूंगा उनके काम, मैं बनाऊंगा उसने बड्डा बाप खंडकाले ने। रहण दे, तू भी तेरे बाप की ढाल नरा फूं फूं करण का है। ताऊ ने देखते तेरा छो ढीला हो जाएगा, फिर तू ए हांडेगा आगा आगा होक्का भरता। अपनी जबान ने डाट ले, तर तर मत करा कर घणी। तो फिर इसी दिल पे लाग रही ना, जब जाणू जब किमे करके दिखावे, न्यू खामखा बक्की तो कुछ ना होया करे। के है रे नू? के हो गया? के होता, दिखदा कोनी? ये है यो। जा आग धर ल्या। मैं आग धर ल्याऊं। या उगती रही, अपने ने पकड़। वो तमाकू उड़े चिमटा अर उड़े आग है। हाथ कोन टूट रहे तेरे, बर सके है। बेटा, देख तेरे बाबू गया खेत में, न्यू कर, वो झोटड़ी का मैं कुछ नहीं करदा, अर ना मेरे ती काम बताने की जरूरत। आगी समझ में? बतेरी मार ली, बतेरी सुन ली तारी मन्ने। बेटा, मेरी बात सुन। अरे उसने दवाई दुआ के मैं छेक लिया, डॉक्टर ने बुला लिया, एक बार इंजेक्शन लगा देगा। मर जाएगी सुसरे की, मैं एकला दूध पीऊंगा ढूंढ में। अक मैं दिखूं सारे काम बताने खातर तुमने। के हो रहा है? यो भी कर ले, न्यू भी कर ले। ठाडू क्यां तै बोलण लाग रहा है? मैं थोड़ी ठाडू बोलूं, ठाडू बुलवावे है, लक्षण है इसके। के लक्षण है भाई? ये लक्षण है। और तू बोलण किस ढाल लाग रहा है? क्यां तै? जबान कोन्या मेरे? ढंग तै बोल ले, समझ में आई बात? भूंडा बोलूं, गाल दूं मैं? अरे ताऊ है। अरे यार, रहेगा ताऊ फिर। बेटा। देश के ताऊ हैं। तन्ने शर्म आवे है? ना आंदी मन्ने तो शर्म, मेरे माथा मत लाग्या करो तुम। पीण दो के ना पीण दो, आकर बैठ के दोनों कान चिड़ी कागां की ढाल। क्यूकर बोलण लाग रहा है छोरा? मन्ने ना बेरा पाट्या क्यूकर बोलण लाग रहा है। दारू पी रहा हूँ मैं तो, नशे कर रहा हूँ। अर मेरा जी करेगा न्यू बोलूंगा, अर जी करेगा वो करूंगा। मेरे ऊपर माँ बाप बनने की जरूरत ना है, मेरे माँ बाप सैं, उनकी मानूंगा मैं। हम किमे कोनी बेटा? बतेरे था जब ती था, इब ना मन्ने कुछ ना लगदा। मेरे माथा मत लाग्या करो, बता दिए मन्ने। मेरी बात सुनो, इसके भीतरले में जोण बोलण लाग रही है ना, मन्ने अच्छी तरियां बेरा सै। इसकी माँ बड़ रही सै इसके भीतरले में। बड़ रही है, जाम कोन राख्या फिर? फिर जाम राख्या है तो म्हारे सिर पर चढ़ के नाचेगा। तम चढ़ रहे हो सिर पर तो। भाई, कोई सिर पर ना चढ़े, घर में कलह ना करया करे। ना चढ़ रहा तो अपना खसम ने ओखटी भर के प्या दे। प्याऊंगा इसने। मैं। तो प्या दे फिर, प्या दूंगी मैं। मेरे सिर पर मत चढ़ा कर, ना मैं किमे काम करूँ और ना मेरे ते बताने की जरूरत। यार, छोरे में। बस तू कुछ ना बोले। आज तै पहले तो कदे भी नू ना बोले शाणा यो। कोई बात कोनी, ना बोले तू, ठीक सै? मैं कर लूंगा जो काम करना होगा, इसने बताने की टाल कर दूंगा। इस छोरे ने आज ती मेरे आगे आंख भर के लखाया कोनी, और मेरे स्यामी देख, सूटे मारो, ठीक है? एक जवाब, एक कदे भी इसने उल्टा नहीं दिया था, आज सारे उल्टे जवाब दिए। आ तो लिया इस घर का ओड़, क्यूकर आया हो, देख क्यूकर चालण लाग रहा सै। फोन भी ना ठा के ले जाऊंगे, ऊपर बैठ जाओ, एक तोड़ दो। भाई सींगां माटी ठा ले, फोन ठाण तै क्या होगा? बस इब चुप खैचण में भलाई है। मैं तो चुप ही हूँ, मैं तो किसी ने कुछ कोनी कहती। बस। ले माँ, चाय पी ले। अब तू क्यों टेंशन ले रही है? नू बता, तन्ने चिंता करण की जरूरत कोनी, मैं हूं ना थारी गेला। के चिंता ना करूं, देख्या नी तन्ने क्यूकर थप्पड़ मारया है? सब कुछ देख्या मन्ने, अर जब पाछे मेरा तो खून इतना खौल रहा है, पर मैं तो बाबू तै कुछ कह ही ना सकती, बस कमी इतनी रहगी। जब इसके भाई भाभी की बात आवे ना, जब तो न्यू ए सिर पै आवे है, कती आंख्यां पे पट्टी बंध रही है इस लोग के। पर ये बाबू ने बहुत गलत करया थारे ऊपर हाथ ठा के। आज लग बाबू ऊंची आवाज में बोलता ना दिख्या मन्ने थारे तै। अर इब बाबू ने हाथ ही ठा दिया थारे ऊपर, मेरे तो बर्दाश्त कोनी। के करां, म्हारी के पार बस आवे है। अर बेटी, इनके जब आणी होगी ना समझ में, जब अपने आप आवेगी, म्हारे बक्के तै किम्मे ना हो। मन्ने तो लागता ना, इनके सारी जिंदगी भी समझ में आओगी। बेरा ना, इसा ताऊ ने अर ताई ने इन तै के खवा रख्या है, जो उन्हें की बाणी बोले जा है, म्हारे कहन तो कदे लखाते ही कोनी। समझ में तो इनके तावली आओगी। वो कह्या करे ना, 12 साल में तो कुरड़ी की भी बोहड़ है। फिर ये तो माणस है। जिस दिन समझ में आगी ना, उस दिन तो अपनी जिंदगी स्वर्ग हो जागी। तू टेंशन ना ले, इब इनका तड़का सांझ जा है, इनके खुद ए अक्ल लाग जाएगी। देखो, के अक्ल लाग जाएगी, बाकी अक्ल लाग जा, वो भी सही है। मेरा तो इसा जी करे, मैं तो इस घर तै चली ए जाऊं। तू उस दिव्या के फालतू मुंह ना लागिए अर ना सोकी नै होली बोलिए, ठीक सै? तो माँ, किसने शौक है गोबर में डला मारण का? वही तो कहूँ हूँ, तू एक कहेगी, वा 10 सुनावेगी। खामखा मुंह ही मत लागे उसके। मैं तो उसकी शकल भी ना देखना चाहती। मजबूरी इतनी हो गई के एक घर में रहण लाग रहे हैं, और शकल तो दिखेगी। घणे दिन की बात ना है, या टेंशन तेरी तावली ए दूर हो जाएगी। ठीक है, पी लो थम चा। तन्ने पी ली? ना, मैं ना पीती, मेरे तो सिर में दर्द हो रहा है, गोली लेकर आराम करूँ थोड़ी देर। ठीक सै, जा कर ले आराम। ज्ञान सा आ रहा है। होवे आराम? थोड़ा करड़ा हाथ और कर। मैं थाने उस दिन कहूँ थी ना, मेरी बातां पर छो आवे था ना, क्यों कहवे है? ये तू मालिश करे है, अक उसका हरजाना भरण लाग रही है। म्हारा हरजाना किम्मे ना भरती, तन्ने बेरा है। शौकी ने माँ बाबू गैल रोले कर दिए। हाथ ठाया ना अर कसर रही ना। हैं? हाँ। के बावली बात करण लाग रही तू? मैं बावली बात ना कर रही, बावले तो थम रह गए। मैं पहले ही कहूँ थी, कम कोन्या वा, वा 1.5 फुटी ल्या रखी उसने, घर पड़वा रख्या है। आगी समझ में? बताऊं, सागी भाई ना हो, पर चाचा का छोरा है, या हरकत ना कर सकता वो। अच्छा, मैं झूठ बोल रही हूँ? अरे कर दी उसने ये हरकत, जब मैं कहन लाग रही, थप्पड़ मारी ना अर कसर रही ना, बाबू के सामने हो गया, और के चाहिए? अरे उसका ताऊ लागे सै वो, कोई बालक कोनी। कोनी करी उसने ताऊ की इज्जत, मने इसा लागे है। जब तक तो न्यारे ही होने की बात करया करते, उन्हें बेरा पाट गया। दिखावा था उनका कि वे अच्छे माणस हैं, उन्हें अड़े खाण ने मिले था पड़े पड़े ने। अरे उस दिन बाबू तै मन्ने कही थी, बाबू राजी राजी न्यारा कर दे, राड़ तै बाड़ भली। पर सोकी, सोकी तो यो काम कर ना सकता। उसने तो यो काम कर दिया, भाई, चाचा, ताऊ, सारे रिश्ते नाते खो दिए उसने। इब तो सिर्फ अपनी लुगाई दिखे है। आगी समझ में? राना खागड़ बन रहा है, इब तो खुला रहा है, कोई बोल के देख लो, मुंह म्ह तै इसी आग फेंके है, समझे ना। मन्ने या उम्मीद ना थी सोकी तै। मैं बताऊं, चिड़िया चुग्गी खेत, इब पछताए होवे के, ये दिन तो थमने देखने थे। जो वो आदमी लुगाई की मानेगा ना, सीधी राह चालेगा, वो ही किमी तरक्की कर लेगा। जब तो मत ना मान मेरी, सारी हाण मन्ने टोंटबाजी करे जाओ, काले मुंह आली, तेरे पे बात इसी होवे है, अर फलाना ढिकड़ा, फिर भी चुपचाप सुनी गई। खूब समझाया था मन्ने, कमावे है 2 रुपये जोड़ ले, आगे कोई तेरी इज्जत ना करेगा। तड़के नै ये न्यारे कर देंगे, सै तेरे पे रुपये? सै के? कोनी ना किमे भी। नंगा बुच्चा हो गया इब। हाथ में रुपये धेली किमे हाथ नहीं। मैं तो तन्ने इब भी कहूंगी, जे इब भी संभल जाओगा तो बढ़िया है, अर जे ना संभले ना स्याणा, तो या गाड़ी नू ही चाली जाओगी, पटड़ी पर तो चाले ना। ठीक सै, इस चीज का राह घाट होगा। होगा राह घाट। माँ ने देख लो तो माँ उनकी तरफदारी करे, मन्ने ही चुप कर देगी, चुप हो जा। के कसूर है मेरा? इस घर की भलाई सोचूं यो। मन्ने कुछ अच्छे कर्म करे थे, मेरी किस्मत अच्छी है जो मन्ने नौकरी आला खसम मिल गया। अगली सै ढूंढे चाट। बाबू, मन्ने एक बात साफ साफ बता दे, सोकी ने थारे तै के कही है? अरे क्यूँ खामखा महाभारत करण लाग रह्या सै? उसकी इसी बुद्धि सै, गरम दिमाग सै बाळकां का, किमे कह दी ना कह दी, उसने अपनी सोधी कोनी। कल मैंने क्या कर देगा वो? बेटा, गर्मा गर्मी नहीं करया करें, बाळक बुद्धि सै उसमें। अरे के करण ने के माणस मार देगा बेटा, घणी गाय तो गार होया करे। ओ डेढ़ गलतियां दाबोगा ना, एक दिन महाभारत बनकर निकलेगी वा। किमे कोनी हो वैसा, तू भी थोड़ा कम सोच ले। चाचा, तू बता दे, उसकी हरकत ये ठीक सै? ताऊ लागे है, थोड़ी बहुत इज्जत होगी। आपके स्यामी कदे नजर मिला के बात करी मन्ने? भाई, इस घर में शर्म नहीं किसे कै। मुंह माया तो बकड़े हैं, छोटा बड़ा देखदे नहीं। नू शर्म नहीं आंदी कि इस घर के रीति रिवाज के थे अर आज हमने के कर दिए। तो इन छोटी छोटी बातां पर बक्सी इस घर ने तोड़ द्यां के, टुकड़े टुकड़े कर द्यां के इसके? भाई, मैं कद कहूँ हूँ, मैं तो खुद सबने जोड़ के रखना चाहूँ हूँ, पर ये मानने भी तो किसे की। थम किसी बात करण लाग रहे हो? बाळक सै वो, बैठ के समझा देवांगे, समझेगा भी वो। माँ, जिस बाळक के पीले हाथ हो जाए है ना, वो बाळक ना रहता। और के वो म्हारा दादा बन गया? सुनो, मेरे तो एक आवे दिमाग में, जे नहीं मानदे ना बाळक बक्सी, तो इनके भांडे न्यारे धर दो भाई। किसी बात करो भाई? अरे मैं समझूं तेरी बात है, तू कोन दूर होणा चाहंदा, इन बाळकां की बणदी तो कोनी। इब यो इलाज सै, इनके भांडे न्यारे धर दे। तेरा मेरा प्यार बण्या रहेगा अर बाळकां की भी ठीक रह जाएगी इज्जत। तो नू न्यारे कोनी हो, म्हारा चारां के कहण तै कोनी न्यारे हों, ये तो सारा परिवार बैठ के न्यारे होंगे। देखां किसके मन में के चल रहा है। हाँ, नू भी ठीक सै, बाळकां का बेरा भी तो पट जाएगा, के चल रहा है इनके दिमाग में। ठीक सै। मैं चाय बना के ल्याऊं थारा खातर। बस भाभी, पी राखी मन्ने चाय। किसी बात करण लाग रहा देवर, चाय तो पी ले, चाय ते भी के बैर सै? बस कोन्या मेरा जी। भाई, जाऊं फिर मैं खेत कानी। खेत कानी जा आ, अर इन्हां सारां ने बिठा के कट्ठे, अर भाई इनका कर दे न्यारे न्यारे भांडे। रोज का खड़दूत कोन रहेगा। ठीक सै, तो जो फैसला करेगा वो जायज ही करेगा। आज तक फैसले आपने करे, मैं तो एक बार फिर कहूँगा, सोच समझ के लियो जो फैसला लियो। कोई बात कोनी बेटा, एक बात बताऊं तने, ठंडा राख थोड़ा दिमाग ने। आज इन बाळकां कै जो बदी मन मारी है ना, तू तेरी जगह सही सै, तेरा गुस्सा उठ रहा ना, मेरे भी घणा ही गुस्सा उठा है। के कहूँ इन बाळकां ने, मैं भी तेरे की ढाळ दिल पे लूँ ना, तो यो सांझ तै पहला मलियामेट हो लेगा। बक्सी भाई, सारा कुणबा बैठा है, कर दिया मन्ने तो फैसला भाई। पहल है तेरी, 8 किल्ले में तै 4 किल्ले जोण से तने बढ़िया लागे, वह ले ले। दोनों मकान बना रखे हैं एक हिसाब तै, जोण से में कहो है, बाळकां की जोण से ही राजी हो, ये ले लो भाई। इस राड़ तै नै बाड़ भली भाई। किसी बात करे भाई? अरे ये तो बेबुद्धि थे, कम से कम आप तो ढंग की बात कर दे। कर ली भाई, यार रोज की रामायण मेरे समझ में कोनी आंदी। ठीक तो कहण लाग रहा है ताऊ, न्यू कितने एक दिन रोले करांगे घर में। अरे राड़ तै बाड़ ए आच्छी हो है, अरे न्यारे न्यारे नहीं ताऊ, घर में का दीवार भी खींचेगी। बहुत बढ़िया चाची। अरे लोगां ने तमाशा दिखणा थोड़ा सा है, जो बीच में थम दीवार खींचो। अरे न्यारे टूक पोणे हैं, थम टूक पो के खा ल्यो। जो आज तक नहीं होया ना इस घर में, वही होण लाग रहा है। असल में गलती मेरी थी सारी, पर मैं उस गलती का पश्चाताप करूँ थी, पर ये करण कोन देवे। माँ, तू क्यां खातर सोचे है? एक ना एक दिन तो होणा है यो। अर अच्छी बात सै, टेम होण तै पहले होण लाग रहा। हाँ, जाण दो न्यारे। म्हारे खातर तो अच्छी ए बात है, म्हारा तो पीछा छूट जाएगा थारे तै। ए, तू रहण दे, थारे खाण के भी लाले हो जांगे। कोई बात कोनी, हम चाहे भूखे मर जां, पर थारी ये शकल नहीं देखांगे। ए, चुप हो जाओगे के? कोनी मानना भाई ये। अरे घर बांध रखा था थमने भी लग, आज खिंडता दिखे। घर बांध रखा था ने, नू ना बंध्या करे घर। ये घर बंधण दे के? चै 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 करण लाग रही, शर्म ए कोनी आंदी ने, कोई बड़े छोटे की शर्म ए कोनी। मुंह में आई वो बोलना। ये बात है, मेरी लुगाई, मेरी माँ, हम मैं गलत दिखां के? अपने इन कुत्ते बिल्लियां नहीं डांट सकता। सारी हाण मतलब एक मौका चाहिए म्हारे ती कहने का तो बस। मुंह संभाल के बोल ले देवर, तेरा आंखां के आगे बोलण लाग रही, चमची दिखदी कोनी के थमने? तन्ने कोन दिखदी, तू बोलण लाग रही, अपना आपने कोन दिखे। मैं सो कहा करे ना, अपने रंग ने ना देखे, छितरी देख के भड़के। रहण दे। हाथ ऊथ मत लावे, हाथ ऊथ मत लावे, भतेरी ओट ली, भतेरी शर्म कर ली। क्या कर देगा? अरे ओ! क्या कर देगा तू? बताऊं के? हैं? अरे, म्हारे तै बड़ा हो गया तू, हैं? बड़ा हो गया बे। देखदा है, देखदा है। ये कभी नहीं कह के, हमने क्यों कहण लाग रहा? कर दे न्यारे, फैसला लिया तो ये भी। फिर तो अपनी लुगाई समझाई ना जाए, क्यां खातर सिर पे चढ़न लाग रहे हैं? माथा क्यों मारण लाग रही? तने बोलूं मैं? अरे कमी ना लगा, बावली करी जागी। चुप रे। करी जागी, फलाना करया जागा, धकड़ा करया जागा। अरे बाबू, बतेरी होली शर्म। भाई होगा, तेरा होगा। मेरे खातर तो गंदी नाली का कीड़ा है यो। चुप हो जाइए। टिका ले इसने। देख कुकर बोल रहा है। सही तो बोलण लाग रहा है, के गलत बोल रहा है? मत जी। रे, रे, मत, तेरे मार दूंगा सारा के। मेरा होंदे मेरा भाई का ठा देगा तू? हाँ? इतना बड़ा होगा तू? इसने ना दिखा। और तो इन्हें बता रहा, और किसी को ऊपर हाथ ठा सके हो? बाबू को लागी। बख्शी भाई, आधो लीव। भाई, हम खेत में रह लेंगे। अर नू चलेगा ने, इस ढूंढ का नाश हो जाएगा। इन बालकां के हिसाब तै चाले जा, मेरे पे भी कोन देख्या जा भाई। अच्छा, इब ये मगरमच्छ आले आंसू बहा के किसने दिखावे है? इब उठी चढ़ की। जब मेरे बाप के ऊपर हाथ ठाया था ना, मेरे भी नहीं दर्द होया था। रो, बड़ा भाई है मेरा, मन्ने जान तै भी मार सके है। तू कौन है म्हारे बीच में बोलणिया? मैं औलाद हूँ बाबू, जाम रख। औलाद? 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 अरे तेरे तै तो अच्छा सा ना मेरा औलाद ना हुंदी। खबरदार जे छोरे पै हाथ ठा दिया है तो। बतेरी होली है, सारी उम्र तो इनका आगे कुत्ता बना रहा, ये मेरी औलाद ने कुत्ता बनाओगा? ओ तेरे ऊपर पे मार दूंगा मैं। की बात कर, क्यों काली बात है? ये एक सेकंड। बख्शी। हक है यो, यो हक है, यो सारे नाश कर के इधर, यो है, यो इसने नाश करा क्या है? तो राधारी। बख्शी भाई, राज बेटा, बतेरी होली। आ जाओ। चल। हम तो कहण लाग रहे, हम तो छक्का गंदे हैं, छोड़ क्यों ना दे? अरे भाई, थाम की चाले में? चाल दे बाबू, कटन दे, रात में देख रहे, कुएं दे, दिखता तो मर जाओ डूब के उसमें। अरे म्हारे नाम के थम मर गए। दिमाग खराब मत कर, काट दूंगा सारा ने। अरे मर जा, अरे मर जा भाई। हाँ, टट्टू का भाई।